आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। भोला बाबा के हमरा भोला बाबा के। भोला बाबा के हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। पहिला आरतिया देवघर में होला। पहिला आरतिया देवघर में होला। देवघर में होला हो बाबा धाम में होला। देवघर में होला हो बाबा धाम में होला। पहिला आरतिया देवघर में होला। देवघर में होला हो बाबा धाम में होला। बाबा बैद्यनाथ के मंदिरिया में। बाबा बैद्यनाथ के मंदिरिया में हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। दूसरी आरतिया काशी में होला। दूसरी आरतिया काशी में होला। काशी में होला बनारस में होला। काशी में होला बनारस में होला। दूसरी आरतिया काशी में होला। काशी में होला बनारस में होला। काशी में होला बनारस में होला। बाबा विश्वनाथ के मंदिरिया में। बाबा विश्वनाथ के मंदिरिया में हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। तीसरी आरतिया उज्जैन में होला। तीसरी आरतिया उज्जैन में होला। उज्जैन में होला हो उज्जैन में होला। तीसरी आरतिया उज्जैन में होला। उज्जैन में होला हो उज्जैन में होला। बाबा महाकाल के मंदिरिया में। बाबा महाकाल के मंदिरिया में हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के। आरती होला कपूरवा से हमरा भोला बाबा के।